जे माता जग जोगणी। जय हो। ए जी जपूं तिहारो जाप। अखंड थारा दिवला जले। मैया प्रगटो आपो आप। देवों मां देवी बड़ी। बड़ी। देवों मां देवी बड़ी। अपरा हिंदू संस्कृति में देवता कितरा है, मालूम है आपने? अरे। यदि आप हिंदू संस्कृति रा देवता री काउंटिंग करोला और अन्य धर्म रा देवता री काउंटिंग करोला, अरे, अरे। तो कदी बराबरी हो ही नहीं सके। जय हो। क्योंकि हिंदू धर्म में देवता मोनिया 33 करोड़ देवी देवता। अरे, अरे। और कुछ लोग, श्याम जी, जय हो। अबार फेसबुक पर, व्हाट्सएप पर एक लगभग 10 दिन तक एक माथाकूट हालती रही कि भाई कलाकार लोग बता रिया 33 करोड़ देवी देवता, 33 करोड़ देवी देवता। जय हो। तो 33 करोड़ देवी देवता है ही नहीं। हाँ। और कैसे नहीं है? रानी रूपादे जी ने स्पष्ट लिख दिया। अरे। कि 5 करोड़ मिनख, अरे। ओपरे जेड़ा मिनख, अरे। और भक्ति करता करता, अरे। सतयुग रे माय मिनख पलटे ने देवता हो गया, उणों रो प्रमोशन हो गयो। जय हो। आप काउंटिंग करता रहीजो। अरे। फिर त्रेता युग में, अरे। त्रेता युग में 7 करोड़ मिनख पलटे ने देवता वेग्या, भक्ति करे ने प्रमोशन वेग्यो उणों रो। अरे, अरे। द्वापर युग में, अरे। 9 करोड़ मिनख पलटे ने देवता वेग्या। अरे। और अण कलयुग रे माय 12 करोड़ लोग मिनख पलटे ने देवता वेग्या। अरे। ए 33 करोड़ देवी देवता इण हिंदू संस्कृति में हुआ। जय हो। और आज कोई भक्ति करे, अरे। तो आज भी वा देवता वाली वैकेंसी हरू है। हाँ। और वा रावण वाली हरू जे हो, कई जणा वटी नी जाए भाई। अरे, अरे। नी को अपेक्षा है तो घणा हजमणा हो के देवतो जड़ा है। अरे, अरे। ये घणो खोड़ीलो वे के ओ रावण कठूं पैदा हुआ, हाल मरे ही कोनी। अरे, अरे। मिनख वही है, मिनख वही है भाई। जय हो। 33 करोड़ देवी देवताओं में, अरे। यदि कोई बड़ा देवता है, है। तो वा है माँ। माँ। और माँ कई? अरे। सुंदा माता नहीं। नहीं। अधर देवी नहीं। अरे। आशापुरी नहीं। नहीं। गाजण माता नहीं। जय हो। अरे खीमज माता नहीं, खोड़ियार माता नहीं, सबती बड़ी वो माँ है, अरे। जणे माँ ओपो ने जन्म दियो भक्तों। जय हो। यदि वण माँ री सेवा नहीं हुई, तो, अरे। कुछ भी जतन कर लो, सारा बेकार है भाई। अरे, अरे। क्योंकि माँ तो माँ से, बीजा वगड़ा ना वांदरा। वांदरा। माँ तो माँ छे। लेकिन कई मोटियार देसावरूं आवे। अरे। और सोटो में बैठा बैठा बात करे कि मां बाई ती बोलियो 3 वर हुआ, आपे तो के बोलता ही नहीं हो। अरे, अरे। और मीना बाद में तो आपरे के संग निकालनो, कुलदेवी रे जाणो है। अरे। वा रे कपूत, तू ही ठीक पैदा हुओ भाई। अरे। तो भाई। जय हो। माँ। खमा। श्याम जी भी भजन बैठ तो ही पहला गुरु महाराज री महिमा करी। करी। और सभी कलाकार, सभी भजनी लोग वो ही करे। अरे। लेकिन वास्तविक गुरु है कौन? कौन? आदमी रो गुरु कौन है? अरे। आप कोला के मोरे फलाणा बापजी मोरे गुरु बनायोड़ा है। अरे। ये तो बहुत लेट बात है, बहुत बाद की बात है। जय हो। आदमी रो गुरु है माँ। माँ। शक्ति। जय हो। जणे माँ ओपो ने जन्म दियो। आप देख लेजो, जो संस्कार बेटों में देखीजेला। अरे। वे संस्कार माँ रा वेला। खमा। माँ रा संस्कार वेला, वे ज बेटों में आवेला। आवेला। अबे माँ रा संस्कार मोळा वे तो पछे वे बेटा एड़ा देवळ इंडो नी साडे हो भाई। अरे, अरे। घणो मोटियार वेन काला यो विकोरतो फरे जर मन के यो कीकर परवारियो नो ममाळ कटे। ममाळ कटे है। क्योंकि नर नोनोणे। अरे। और धी दादोणे। दादोणे। धर बिना धान न नीपजे। नीपजे। आपरे कने बीज घणो ही बढ़िया है। अरे। हाइब्रिड है। हाँ। लेकिन कटी खेत की कमाण वाला खेत में वावोला तो हासल पैदा वेला। पैदा वेला। अबार 2 साल पहला गुआर बहुत महंगो हुओ तो 20-30 हजार वेग्या था। अरे, अरे। लेकिन खेत में वायो, हाँ। कणी नदी में वायो तो बाळो बाबा गोम पाड़े हेपट पड़ियो, कोरी कोई नी वावे। अरे, अरे। क्योंकि नदियों में बोया, बोया। ने राली में रोया। माथे राली ओढ़े ने रोवे तो कुण बोलो राखे भाई? अरे, अरे। कवि लिखियो, धर बिना धान न नीपजे। नीपजे। और कुल बिना माडू न होय। होय। अरे जण घर जनमे जखरो जेठवो, ज्योंरी माँ होतल पदमणी होय। जणोरी माँ पदमणी वे, उणोरा बेटा सूरवीर वे। अरे। उणोरा बेटा भगत वे। वे। उणोरा बेटा दातार वे। दातार वे। क्योंकि टाबर में, आदमी में जो संस्कार पैदा वे नी। अरे। ये संस्कार वे माँ रा गर्भ में, पेट में। जय हो। कई जणा के सा, मोरे बच्चा ने तो एकदम बढ़िया मैं फॉरेन रो एजुकेशन दिरा दियो। अरे। अमेरिका में पढ़ायो। अरे। जड़े वणी माँ के ओ घरे आवे जरे तो कूतरो वे ज्यूं करे। अरे, अरे। पर संस्कार ने कोई एजुकेशन ने रोवोला भाई। जय हो। संस्कार तो माँ रा पेट रा हीज काम आवेला। आवेला। 7 महीनों रो गर्भ वे। अरे। उण समय माँ रा पेट में बालक ने संस्कार मिलणा हरू वे जाए। शुरू वे जाए। ये सत्संग, ये भक्ति काण वास्ते? अरे। संस्कार रे वास्ते। जय हो। टाइम पास थोड़ी कर रिया हूँ। हाँ, हाँ। क्योंकि इणती आदमी ने अरे। भक्ति रा संस्कार मिले। मिले। मैं गोम रे मांय प्रोग्राम करवा गया, मोरे हाथे एक लंबो सो आदमी काळा कलर रो। अरे। मद्रासी वे ज्यूं। वे ज्यूं। गाड़ी मां नीचा उतरिया, 10-12 वर रो हाव नेनो टाबर होमे आयो। आयो। वो आदमी ज्यूं गाड़ी मां नीचा उतरियो। अरे। उणे होमे आवे नी एकदम फिल्मी अंदाज में ऊभो हुयो। अरे। हाय कालिए, तेरा क्या होगा? जय हो। मैं की बेटा, ये थारा दोष नी है। हाँ। तू पेट में हतो जरे थारे मम्मी 16 फिल्म रा भूखा काढ़िया है। काढ़िया है। क्योंकि टाबर में जो संस्कार पैदा वेला, अरे। वे तो वेला माँ रा गर्भ सूं। अरे, अरे। शिवाजी महाराज रो इतिहास सुणियो वेला आप, छत्रपति शिवाजी महाराज। अरे, अरे। बड़ो गौरवमान इतिहास है। अरे। शिवाजी रे माँ रो नाम तो जीजाबाई। जीजाबाई। और जीजाबाई रे पेट में 7 महीनों रा गर्भ था शिवाजी महाराज। अरे, अरे। मुगल शासकों रो बड़ो आतंक थो। अरे। पूरा महाराष्ट्र पर घेरो लगा दियो। लगा दियो। जीजाबाई ने ठा पड़ी के मारी मौत आयगी। आयगी। पर कोई बात नहीं। अरे। क्योंकि धर्म पे मर जाणा कोई बड़ी बात नहीं। लेकिन मारा पेट में जो शिशु है, अरे। मारा पेट में जो बालक है, अरे। अगर इणने खत्म कर दियो, कर दियो। तो इण भारत री रक्षा कुण करेला? कुण करेला? बेन बेटी रे इज्जत री रक्षा कुण करेला? कुण करेला? और गौ ब्राह्मण री रक्षा कुण करेला? जय हो। जीजाबाई। अरे। एक घोड़ी पर सवार वे गया। वे गया। पेट में 7 महीनों रो गर्भ। गर्भ। और घोड़ी ने राजमहल थी दौड़ा दी। दौड़ा दी। घोड़ी दौड़ता दौड़ता जंगल में गई। गई। जंगल में 9 गज री खाड़ी आई। आई। कितरी? 9 गज। 9 गज री खाड़ी ने उणे घोड़ी छलांग लगा दी। जय हो। 9 गज री खाड़ी ने घोड़ी छलांग लगाई। अरे। पेली तीर गई। गई। फिर भी वण जीजाबाई रो गर्भ नहीं उतरियो। नहीं उतरियो। वणां री पेट में शिवाजी ने महाराणा प्रताप पैदा वे। पैदा वे। हमें आपरे रोडो भागोड़ो वे कोसीलाल तखतगढ़ रे वसलो। अरे। ने 108 एम्बुलेंस तो पछे रोमो ही रोम है भाई। अरे, अरे। बठे शिवाजी ने महाराणा प्रताप पैदा नी वे, जगिया ने पिंटिया पैदा वे। डोकी बाई आऊ। रसगुल्ला खाऊ। हाँ। अरे, अरे। ए पारदर्शी ओढ़ना ओढ़ियोड़ा होरो रे होमी ऊभी भेलपुड़ियों खाए। अरे। बठे शिवाजी ने महाराणा प्रताप कठूं आवे भाई। अरे, अरे। जय हो। खमा। देवों मां देवी बड़ी। जय हो। आपरे घर में देवियां मोटी है। मोटी है। मोटियार बार बार मोबाइल क्यों देखे, ध्यान है आपने? हाँ। खण टेम रो देवी रो मिस कॉल आवे ने बैठो वे ने रवाने वे जाए। अरे, अरे। पूछ्यो कीं जाओ, अरे थोड़ी इमरजेंसी हो। हाँ, थोड़ी मीटिंग है। हाँ। अरे। देवों मां देवी बड़ी। बड़ी। और बड़ी जगदम्बे मात। सिंह चढ़े ने आवजो, मैया कीजो म्हारी सहाय। एक बार सभी लोग जयकार करें, बोल श्री गाजण मात की। पीछे तक जो भी म्हारा देवासी भाई ठेठ लारे तक जयकार करे, बोलो श्री आई मात की। धन्यवाद। आई माता रे म्हारी जोग माया। जय हो। आई माता ओ म्हारी जोग माया। खमा खमा। ए थारे लूले लूले। टना। ताली बजाए एक बार सभी लोग, दोनों हाथ उठा के। थारे लूले लूले। जिणने आत्मा में आई माता रे ऊपर विश्वास है, वे लोग दोनों हाथ उठा ले एक बार। थारे लूले लूले। जे बोलवा सूं पेट मांयलो पाप बारे जाएला। अरे। और ताळियां बजावा सूं गरीबी वाळी रेखो खत्म वे जाएला आत्मा में। थारे लूले लूले लागूंला पाए मोरी आई माता। अरे थारे लूले लूले लागूंला पाए मारी आई माता। अरे आई माता मारी। केसर, जटे केसर रण के द्वार, बिलाड़ा वाली आई माता। जटे केसर रण के द्वार, बिलाड़ा वाली आई माता। अरे आई माता मारी जोग माया। ओहो, आई माता मारी जोग माया। थारे लुड़ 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 लुड़। थारे लूले लूले। थारे लूले लूले लागूंला पाय, बिलाड़ा वाली आई माता। ओ थारे लूले लूले लागूंला। दोनों हाथ उठाए, सभी लोग मीठी मीठी ताली बजाए एक बार। आई माता। नगर नारलाई माँ देवरो मैया। नगर नारलाई माँ देवरो। हाँ, नगर नारलाई माँ देवरो मैया। नगर नारलाई में देवरो। कटे जेकल जी रो ई धाम, बिलाड़ा वाली आई माता। ओ जटे जेकल जी रो धाम, बिलाड़ा वाली आई माता। अरे आई माता मारी जोग माया। ओहो, आई माता मारी जोग माया। लूले लुड़ लुड़। थारे थारे लूले लूले। थारे लूले लूले लागूंला पाय, मारी गाजण माता। ओ थारे लूले लूले लागूंला पाय, बिलाड़ा वाली आई माता। जय हो। आते। अरे नगर डायलाणा में देवरो मैया। नगर डायलाणा में देवरो माँ। नगर डायलाणा में देवरो मैया। नगर डायलाणा में देवरो। जटे हळरा, जटे हळरा, जटे हळरा वडला रो पाय, मारी आई माता। ओ जटे हळरा वडला रो पाय, मारी आई माता। अरे आई माता मारी गाजण माता। ओहो, आई माता मारी जोग माया। थारे लूले लूले। ओ थारे लूले लूले। थारे लूले लूले लागूंला पाय, मारी आई माता। ओ थारे लूले लूले लागूंला पाय, मारी आई माता। जय हो। शंकर माली री बीनती मैया। शंकर माली री बीनती माँ। हाँ, प्रमोद माली री बीनती मैया। प्रमोद जी री बीनती। थारा सेवक चरणा में राख, बिलाड़ा वाली आई माता। ओ थारा सेवक चरणों में राखो, बिलाड़ा वाली आई माता। अरे आई माता मारी जोग माया। ओ, आई माता मारी जोग माया। एक बार सभी लोग दोनों हाथ उठाए, मीठी मीठी ताली। आवाज कम पड़ेगी। सभी का मतलब हैंगे सभी लोग। नाचवा वाला मंच पर आवे, ओपरे ताळियों बजावणी, यही राजी ने ओपरे नींद उड़ जाए। सभी लोग दोनों हाथ उठाओ एक बार। थारे लूले लूले, थारे लूले लूले, थारे लूले लूले लागूला पाय, बिलाड़ा वाली आई माँ।